DJ रंजीत राज मझारी मोबाइल नंबर 82 माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। छोड़ी कर छतु अपन बियाह के दिल तोड़ला तू एलो नहीं आह के दिल तोड़ला तू एलो नहीं आह के छोड़ी कर छतु अपन बियाह के दिल तोड़ला तू केला नहीं आह के छोड़ी कर छतु अपन बियाह के दिल तोड़ला तू केला नहीं आह के हो हमारा से नियन भतारा हो हमारा से नियन भतारा तोरा नहीं हेतौ गे दैचियो सराफ छौरी बजर तोरा खसतौगे दैचियो सराफ छौरी बजर तोरा खसतौगे DJ रंजीत राज मझारी झूठो देखेला तू सपना हमरा बने बे तू सजना हाथ में मेहंदी रखा के हमरे जेबा तू पिया के अंगना जेबा तू पिया के अंगना जेबा तू पिया के अंगना झूठो देखेला तू सपना हमरा बने बे तू सजना हाथ में मेहंदी रखा के हमरे जेबा तू पिया के अंगना बुझतौ जे ससुरा में तोरा बुझतौ जे ससुरा में तोरा सब कियो हंसतौ गे दैचियो सराफ छौरी बजर तोरा खसतौ गे दैचियो सराफ छौरी बजर तोरा खसतौ गे के हमरा बिसरबे प्यार जे ओकरा से करबे रात के रोज जब सपना में एबो देख के हमरा हटरबे देख के हमरा हटरबे देख के हमरा हटरबे ओना के हमरा बिसरबे प्यार जे ओकरा से करबे रात के रोज जब सपना में एबो देख के हमरा हटरबे खाना पीना हमारा बिना खाना पीना हमारा बिना तोरा न धसतो गे दैचियो सराफ छौरी बजर तोरा खसतो गे दैचियो सराफ छौरी बजर तोरा खसतो गे बजर तोरा खसतो DJ रंजीत राज मझारी मोबाइल नंबर 82 छो छौड़ा निर्मलिया ले तो हर खबरिया काम नहीं देतो हो धर्मेंद्र तोरा बुझतो नहीं गई नगरिया बुझतो नहीं गई नगरिया बुझतो नहीं गई नगरिया कही छो छौड़ा निर्मलिया ले तो हर खबरिया काम नहीं देतो धर्मेंद्र तोरा बुझतो नहीं गई नगरिया
डीजे संजय गौतम गोरखी, डीजे संजय गौतम गोरखी, तोरा पे हंसतौगे दै छियौ शराब, DJ रंजीत राज मझारी